आराम तै बैठ के जाइए। अर छोरा रे। हाँ माँ। इन्हें राह में तै वो फल फ्रूट दिवा दिए, ठीक सै? ठीक सै। माँ, मेरा जी तो ना करता जाण का। ए बेटी, एक बै जा आ, कई दिन होगे, फेर दो चार दिन में फेर चक्कर मार दिए। तन्नै कौण सा किसे तै बूझ खाणी है? और के माँ, सासू नै सुसरा, अरे बटेऊ तै पूछणी है अर आणा सै। अरे बेटी, बटेऊ तेरे हाथ तले का सै, जी करे जिब कह के भाज आवै, अक नहीं? और के? अरे बेटी, चिंता ना कर, दो दिन जा आ, फेर आ जाइए। हाँ, अर देख, आराम तै ले जाइए इसनै, यो बहुत तेज चलावै है। ठीक सै माँ। माँ। ए पां ना छुए। आए माँ, मैं तेज भी चलाऊं मोटरसाइकिल? अरे, घणी तेज लागै भाई मन्नै, कै फेर या मोटरसाइकिल तेज चाल रहा है। चलाओ सो, रमेश कह था, न्यू बोल्या कसूती तेज चलाओ सै, आराम तै ले जाइए छोरी नै। ए बेटा, 20-30 की देख, कदे उड़ ज्या ना या पाछै नै, पकड़ लिए भाई नै कस कै। इतनी भी हल्की कोन्या मैं। हल्की कोन्या। फेर यार जाके रोवैगी माँ, तो इतनी लाड में ना बोल्या, धमका के भेज्या भी ना। अच्छा ना, बेटी तै लाड करया कर। अरे भाई, आराम तै जाइए, आराम तै आइए। तावली बुला लिए मन्नै। आ जाइए। हे भगवान, इस छोरी का कत्ती जी नी लागता। हाँ, छोरी का न्यू है, मन उरै लाग रह्या सै। बस। अरे ब्याह में रह लियो, देख काम भी खूब करया छोरी नै सारा ब्याह का। अरे एक बात और, इसका न्यू भी जाण नै जी ना करै था अक नया नया ब्याह होया है, भाभी धोरै रहूंगी। छोरियां का होया करै, जब नई भाभी आ जा ना, उसकै धोरै रहण का जी करी जा। छोरियां का होया ए करै, नई नई भाभी आवै ना, जो उनकी गेल्या बैठणा, बतलाणा, बोलणा अच्छा लाग्या करै। बात तो तेरी स्याणी ठीक सै, अर छोरी का पीहर में जी लाग ए जाया करै सै, क्यों कई दिन में आवै। एक काम करिए, दो चार दिन पाछै फोन कर दिए, फेर आ जाएगी। अच्छा, कर दूंगी। हाँ। तेरे तै घणी चिंता मन्नै सै। ठीक सै तो, अर एक काम करिए, चाय भेज दिए, बैठक में बैठा हूँ मैं। मत नै पिया कर इतनी चाय, वो डॉक्टर नाट रह्या है तन्नै। अरे डॉक्टर कोनी, चाय पी ले ना तो ठीक रह सै। हट। ओहो, रुको, रुको, रुको महाराणी, एक बार इस चांद नै छालणी होके देख तो ल्यूं, तन्नै तो मैं कोनी देख्या। के करण लाग रहे हो, पागल हो गए के? पागल? पागल तो मैं सच्चाई में हो रहा था तेरी बाट में। मैं या थाली देख ले, करवा चौथ की ले बैठा सूं आड़ै, मखा आवेगी, आवेगी। अर देख, तन्नै देख्या कोनी, मन्नै तो देख लिया तेरा मुंह छालणी बका। रुक जा, तेरी आरती तारूं मैं। के बात होगी तो लेट सेट I है तो? मजाक ना बनाओ, समझ गए? हो भी जावे। अरे देख, 12 महीने त्योहार सै, कोई बात कोनी। त्योहार था सै के, 12 महीने त्योहार था। कोई बात ना, तो इब आपां साथ रहवांगे, सातों जन्म का रिश्ता बन रहा है ना अपना, तो इब हमेशा साथ रहना है। क्यों छोटी सी बात पर गुस्सा होने लाग रहे हो? करवा चौथ जा लिया ना, बस इब भूल जाओ। बावली, बता कितनी बार तन्नै साथ साथ बोल दिया, इतना साथ की तो जरूरत ही कोनी, आपां नै तो आज का देखना है ना। ले, अर वो हाँ, पाणी तू मन्नै प्याओगी कि मैं तन्नै प्याऊं? अरे जब सारी चीज आप करण लाग रहे हो, तो पाणी मैं प्या दूं? हाँ। मैं प्याऊंगा पाणी तो, तू देख चाल के आई है, तू सारी मर्दी होगी, है ना? अरे बेशर्माई की भी हद होया करे किसे की, पर तेरी कोनी। तन्नै कोई न्यू ए कोनी बेरा कि मेरे घर नै धणी है, कि मन्नै घर भी बसाणा है, तन्नै दिखै अपना मायका मायका। क्यों दिखै है मायका मायका? इब ब्याह होया है तो जाऊं नहीं के? तो जावै है तो बार त्योहार तो न्यू तो देख, मेरे घर नै भी यो है, मेरा भी तो घर सै, हैं? तू हार के मैं ही ब्याह आ गया तो थम उड़ै डट जाते, आपे मंड जाता कर। अरे देश तै न्यारे ब्याह, सगाई थारे हो सै, थारे तो तेरे घर के गा भी लिया ना तो भी तन्नै बुलावै हैं। आ जा बेबे, एक बार तो बांध जा इसके किमे। मैं तो न्यू सोची इतनी बढ़िया ढाल स्वागत करण लाग रहे हैं, ले छो तो ना करया, पर दिखा दी ना भाई जात। अरे लुगाई, न्यू और को सै, दिखा दी जात। जात तो तन्नै मेरी कढ़वा राखी सै गाम में सारे में। अरे मेरे ताऊ चाचे भी न्यू कह रहे, तन्नै जै एकला नै टूक खाणे थे तो क्यां खातर तन्नै वो प्रथा रचवाया था, क्यां खातर वो? अरे माँ बाप तो पहले कोनी थे, लुगाई आई, वो आपका गाम रह सै। अम्बर है गाम, अड़े ही रहूं हूँ मैं, कदे कदे तो जाना पड़े यार, दुनिया तो न्यू ही है, कहण की है। दुनिया तो कहण की सै, पर मैं तो कहूँ, वा तो सच्ची होगी, दुनिया की तो झूठ मान ले। मन्नै तो टूक पाके खाणे पड़े भी, डांगरां का भी करूँ, घर का भी करूँ, बाहर का भी करूँ। फिर के बात होगी, कदे कदे कर ल्यो तो। अरे कदे कदे तो तू करे सै इस घर में, रोज मन्नै करना पड़े सै। कदे तेरा बीपी लो हो जा, कदे तेरे अड़ा पाछा हाथ पा दुखण लाग जा सै। बस तो इब मनाया करवा चौथ, जी तो इसा करे लोटा तेरे सर में मारूं। जाऊं के उल्टी? अरे ले, बैग तो तैयारी का सै, जा सकै तू। मजाक करूं। मजाक। सॉरी, गलती हो गया। अच्छा, आ जाओ इबे। इसा त्योहार किसे कै नहीं आवे। आजा सुनीता। आए, वा छोरी जा थी, एक बाजे वो बरणे ताई। पां थोड़ी ना घिसते थे। गई के? हैं? कद मैं गई जीजी, बेरा ही कोन लाग्या माँ हमने तो। बेरा क्यां ना पट्टा था सुनीता, तन्ने तो बेरा पटना ही नहीं चाहिए। नई या ना आई, नई तो तू आई है। हैं? अरे बेटी घर तै जावे, जब भावज उसने विदा करके आया करे। तो माँ, मन्ने तो एक सूट और 500 रुपये जीजी तै दे दिए थे। ठीक है बेटी, तन्ने एक साड़ी, 500 रुपये तेरे नाम के दे दिए, इसके नाम के मन्ने दे दिए। चलो, या तो बालक सै, नई नई आई सै घर में, इसने तो इतना ज्ञान ना होगा, पर तू तो कई साल तै आ री है, तन्ने तो लखण होगा अक भाण बेटी जब घर तै जावे तो लोटा पाणी का लेके उनने विदा करके आया करे। ब्याह में तो गई है वा, ठीक है, थारे की तरियां कोन्या अक भीतर बड़ बड़ बैठ जाओ, छोरी जाओ चाहे छपोरी जाओ। तो बात हमने बताई भी तो कोन्या, बतानी चाहिए थी कि छोरी जावे है। और कोई बात कोनी माँ, फिर एक दो दिन में जीजी उल्टी आ जाएगी, फिर कुछ सामान रह गया हो तो ले जाएगी दोबारा। सही कह है। तो आज पाछे न्यू करूंगी, वो गाम के ढंढोरे आले ने कह आऊंगी। कोई बात ना माँ, होगी गलती, आगे तो जीजी जाया करेगी, जब छोड़ आया करांगे गेल्यां जाके ना। या बात या कोन्या कहवे। तो और जो अपनी गलती थोड़ी ना है, गलती माँ की भी तो है, माँ ने भी तो बताना चाहिए था ना। और रही जीजी की बात, तो कौन सी परमानेंट गई है, दो चार दिन में उल्टी आ जाएगी, आती जाती रहे है, महीना में 10 चक्कर घटा है, बता। छोटी सी बात ना लेके तो हम तो बुरा मान जाओ। ये विश्वल भी सुहान कोन्या। मैं अब मेरी बर्तन धो लूं। माँ, इसमें सुहान वाली कौन सी बात होगी? तेरी ना जुबान घणी टेपस पिटण लागी, ठीक है? या टेटवाना पड़ती। ना बोलूं तो न्यू कह देओ कि गुमसुम रवे है, मुंह फुला रही है, बोलती कोना। अरे बोलण लाग जाऊं तो का चर चर बोले तो है। बोलण का टेम होया करे, ठीक सै, खोट करे और फिर पट पट बोले ना, वो भुंडा होया करे। अपनी गलती तो हम कदे ना मानते। के मानूं? तो तेरे पायां माँ हाथ जोड़ूं, अगर मेरी बेटी जा है, वो छुटवा का ही ना हो। माँ, हाथ मैं जोड़ ल्यूं, आगे तो गलती कोना होवे, मेरी गलती है, मैं हाँ, बस न्यू कह दे, बातें खत्म हो जाए। बात कर राई का पड़ बनाण लाग रही है। बेकार सौदा। सुना के? ले, तेरे डॉक्यूमेंट्स ढूंढदी हांडे थी, बाहर ना पड़े थे, बालक ठा के ले गए। यो टोण लाग रही थी। अच्छा, न्यू बता। तेरे भाई का फोन आया था, वो कह था कि न्यू आज फोन ना ठांदी। थारी भाण गई आज। हाँ। माँ छो मारी थी म्हारे पे कि हम छोड़न ना गए उन्हें। बेरा कोन लाग्या। वो जीजी न्यू कहवे थी माँ ते के थारी बाण महीने में 10 चक्कर काटे है। तो के बात होगी? इब अपना ब्याह होया था, इस मारी रुक रही थी वा, और आ भी जा, चक्कर मार जा, संभाल जा हमने सारयां ने, के दिक्कत सै तो? ना, संभालन की बात कोनी, मैं तो न्यू कहूँ थी भरया पूरा परिवार अपना। फिर? संभालन खातर उनकी इसी जरूरत तो कोनी, फिर रोज रोज जाना बेटी का अच्छा कोनी होता। एक बात बताऊं, तमन्ना जो संभाला है काम धाम से, कि मैं लेना देना सारा काम वा ए करे हमारा ही भी। हम ना संभाल सकते? ले, म्हारी बात अलग सै, तमन्ना की बात अलग है। शुरू तै वा संभालदी आई सै, माँ ने भी कदे कोई ध्यान कोनी दिया चीज के ऊपर। अरे ये भी वा ध्यान देंदी आवे है। फिर मैं भी जा सकूं जीजी की ढाल और 10वें दिन अपने घर ना। क्यों जा सके है? तो घर ना संभाला आराम तै सुन डाल, के दिक्कत आवे है? अपना घर संभालना तो जीजी सै, फिर मैं भी जा सकूं ना। तै ना इतनी ना सोचे, तै जा सके ना जा सके, तू अपने इस घर ना संभाल। यो घर तेरे खातर बढ़िया है, सासू की सेवा कर, ससुरे की सेवा कर। किसी बात करण लाग रहे हो तुम? इस घर ने भी जीजी संभालेगी, लेना देना भी वो करेंगी, और मैं भी इस घर ने संभालू, नू कुकर होया करे? म्हारे घर में नू होया करे, और सीधी ही बात है, म्हारे घर में उसे की चाल है, ठीक सै, उसकी चालदी आई है, उसकी चालेगी, और चालदी रहेगी, तू इतनी भड़क ना ले, ठीक सै? भड़क ना लेती, बाकी मैं तो इतनी कहूँ, मेरे ऊपर ना चाले उनकी, बस, और कोई बात नहीं। मेरे ऊपर ना चाले उनकी, मैं तेरे ऊपर चला कौन सै? हैं? वो अपना आप काम करे सै या तू अपना काम करे। एक सै ना भाभी, वा लाग गए बिन काम ने एक्टिंग बाजी करण खातर। सुना है के? चरण। तावड़ा से बाइक निकाल, मन्ने घर ने छोड़ का। घर ने छोड़ के? किसके घर ने? अरे म्हारे घर ने। यार, इतनी छो में क्यों आ रही सै? के हो गया? छो में कोनी आ रही, मैं सही सही बोलूं, तू तावड़ी चाल, किमे बात होगी उड़े। इसी के बात होगी? म्हारा बाबू ठीक तो सै ना, कदे कोई बात तो नहीं होगी है? हमेशा भुंडा ही सोचिए मेरा घर क्यां के बारे में। अरे तू बावली बोली होगी के? के बोलण लाग रही सै? दाऊ तो बतांदी कोनी के करना के नहीं। चलो, चलो, चलो लाग रही करने। तू मास्टर बनना तो रहण दे और चुपचाप छोड़ दे। मन्ने कोनी बेरा बात के है। माँ नू बोली बेटा आड़े किमे बात होगी, बात पूछू, पूछू। अरे तू तो पूछी रह छोड़े, पर ईब कोन जाना, तेरा तो रोज का काम हो रहा है। ठाया बगैर चाल, ठाया बगैर चाल। रोज का काम तो तेरा हो रहा है। नू आया है करण की, जाऊंगी मैं तो। के मेरा के बात हो रही है? अरे तेरा बाप के हो? अरे मेरा सै, मन्ने संभालना पड़ेगा। अरे तेरे भाई भी सै दो दो, दो दो भाभी सै, तेरा बाबू भी सै, माँ भी सै। अरे मेरे घर ना के सै? अरे कौन ने कोनी मेरा इतना? तो पाग बताऊं, फालतू बात तो करा मना। अर चल, तावळा से निकल। अरे उननै नै तो कोनी बेरा, जिब्बे मेरे फूट गए। जो उननै बेरा हो तो सारे काम ठीक थे। अरे सब किमे सही है, किमे हो रहा है के? अरे होगा जिब्बे डटेगी के आड़ै, मैं मरूं के इबे? और तो माणस है कोनी, चौधरी डट जा, तू आड़ै कोई मरे तो। तू छोड़ के आवे के मैं जाऊं पैदल? पैदल तो तै जागी, वो तो मन्नै बेरा, अब तक धरती पे किसे की मानै कोनी। तेरी गांव में बेइज्जती हो, फिर तू दो बात मन्नै सुणावे। ये छोड़ा हो तो किसे नै ना बेरा पाटण इसकी बहू गई गांव। अरे, इब तो झंडे लाग रहे सै जगह जगह, संदीप की बहू अच्छी है। तन्नै लगवाए सै। लाग रहा इतनी जोर जोर से, खुद भी भौंकण लाग रहा है। रोज अपणा सिंगरे है, डूरे है, फेर अपणा बैग नै ठावे है, अपणा गाम। तो मेरा आदमी जीवै है, जद सिंगरूं हूं ना, सिंगरे है, डूरे है, तेरै तो इस बात की भी चिड़ है। अरे सब चीजां तै चिड़ सै, भगवान जाणै इतना क्यों चिड़ै है तू? तै तो तेरे गाम जा ही रहा, सोणी साणी बण के, अरे धणी भूखा मरी जाओ। चाल है कि नहीं? चाल है कि नहीं, चाल है कि नहीं? और किमे आवै ही कोनी, गाम अर चालणा। चाल है कि नहीं? अरे न्यू आड़ै दुकान आळा कोनी मैं, के दे है कि नहीं दे, चल, छोड़ के आऊं तन्नै, बगा के आऊं। अर उड़ै रह जिए। कोनी आंदी बस, तू तो चाहवै न्यू है। अरे मैं तो मेरी बात सुण ले, फेरे लेकर आ रही हूँ, न्यू क्यूकर पांडा छोड़ दूं? अरे पांडा, तू पांडा भी ना छोड़ रही तू। इनमें भी घाल दिए माँ, ये भी सूख रहे हैं। और वो न्यू कहूँ थी मैं, ब्याणी कद चालां? तो बाजार में के करेगी बेबे? के काम है बाजार में? कोई स्पेशल काम है के? माँ, सर पर ब्याह आ रहा है, युवराज का ब्याह रहा है, किमे सामान कोनी लेणा के? हाँ, मन्नै बेरा है, युवराज का ब्याह है। फिर तू के करेगी ब्याणी? हैं? किसे उसूल रही, किमे हो गया, ऊक चूक लग गई, लेणे के देणे पड़ जाएंगे। तन्नै लत्ते गाभे चाहिए, आ जाएंगे तेरे। तो माँ, एक तो मैं पसंद करके ल्याऊंगी, एक थाम लेके आओगे, तो जाण में के दिक्कत है? ऊं भी तो हांडूं ना सारे। मौका देख्या करै, जै सही छड़ी छटाक हो ना, तो कित्ते हांड्या, थोड़ा सा अपणे आप देख्या करै अपणी देही का। आ, काल नै थाम न्यू कह द्यो, ब्याह में भी ना जाओ, इब उड़ै भी ब्याह में गीत आळे ना देखूं, नाचैं गावैं उन्नै ना देखूं माँ। हाँ, तो देख लिए कुण नाटै है। तो ब्याणी जाण में के दिक्कत हो रही है फिर? ब्याणी जाण में दिक्कत सै, बस्सां में चढ़ेगी, उतरेगी, सौ दिक्कत सै, पर तेरे समझ में कोनी आवै, राजी राजी बतायां तै। अर घणा करै ना, तो न्यू कर, उधर फोन कर, के नाम सै, तमन्ना धोरै, वो आ जाएगी अर तमनै दिवा ल्यावैगी थोड़ा बहुत के माँ, थमनै भी बहम में पा ग्या। छोटा सा काम होया, तमन्ना धोरै फोन करिए, फलाणी चीज लेणी है, तमन्ना धोरै फोन करिए। अड़ै गाल में थोड़ी खड़ी तमन्ना, सासरे जा रही वहाँ ही बे। हाँ, सासरे जा रही है, सासरे में वा एकली है, ठीक सै, उन्नै जरूरत कोनी तो किसी से एकली। तो माँ इस घर में चौधर थोड़ी चलावैगी, इब या छोटली आ रही, के सोचे? के बात करे तू? माँ बात के चौधर चला ली? तो माँ एक छोटे से काम खातर भी उसनै बुलाओ, हमनै भी तो बाहर वा तो ऊं भी आवेगी। बता, छोटा अर बड्डा काम के होता है? युवराज के ब्याह में कोनी आवेगी? तो फिर ब्याह में तो 10 दिन पहले आ जाएगी तो के जुल्म हो जाएगी? न्यू बता दे ना मन्नै। तो आराम तै भी कह सको हो। तो तू आराम तै बूझती तो कोन्या, मन्नै तो तेरे तै आराम तै न्यू कही थी, तू तमन्ना धोरै फोन कर ले। तो तम मन्नै ठाडू बोलण पर मजबूर क्यों करया करो? हैं? हलीमी तै काम चल रहा है तो चला ल्यो। अर कर द्यो छोरी धोरै फोन, आ जाएगी। चल ठीक है माँ, कर दूंगी फोन। न्यू है, तेरे कहे तक आ जाएगी, मेरे कहे तक न्यू और पेट्रोल मचाई जाएगी वा। ठीक सै। किसी बहू है, अपणी देही कानी कोनी देखे, हैं? अरे मुश्किल तै तो आशा उम्मीद होई है। ये ब्याणी ये के गोबर खागी ब्याणी। ले मैं इसके बाबू तै और बात कर ल्यूं एक बार। अरे पां खोसड़ा भी गेर लिया कर, हांडी जाए डोगे ना लामता। अरे पां खोसड़ा के गेर लियो, युवराज और का बाबू पास जा रहा था। हाँ। और वो पीली चिट्ठी बांचै थे उड़ै। मैं के नू हांडूं था, तन्नै तो नू ए लागी जा सै। चिट्ठी का बुलावा कोड बर आ गया? मन्नै बेरा भी कोना पट्या, मन्नै नहीं जाणा था। नुंदा आया किस तरह कोनी, तू घर ना टिकै जिद नै, घरां कोनी थी, अर नुंदा आया जिद्दे मैं गया था, ना मैं क्यों जा था? अरे तू घरां रह जिद तो इतना पां तो टिकै कोनी, अगले बुलावा दे के आए थे, जिद्दे मैं गया सूं। अच्छा, फिर के बात होगी, इतना ऊंचा बोलण लाग रहा? जाणा तो पड़ेगा ना, बुलावा आवैगा जब भी जाणा पड़ेगा। अच्छा, एक बात कहूँ थी। हाँ, बोल। वा बडली बहू सुनीता, हाँ। आज मन्नै उसतै न्यू कही, मखा फोन करके अर तू तमन्ना नै कह दे, घरां आ जाएगी, किमे ब्याह ब्यू का लत्ता चावल लियावांगे, हाँ। किमे थोड़ा बहुत सामान लियावांगे, वा भी बाळक सै, ब्याह में तो वा भी आवेगी। हाँ, आवेगी, आओगी कोनी छोरी, छोरी तो पहली आओगी। न्यू बोली, तमनै तो छोरी ए मोरदी बणा राखी सै, छोरी ए की चालै सै इस घर में, म्हारा तो कोई पूछे कोन्या। मन्नै न्यू कह दी, ये पेट में बाळक सै, हांड्या ना करते घणी। हाँ। ब्याणी जागी, आवेगी, कितनी दुखी होवेगी, छोरी दिवा ल्यावेगी लत्ता। न्यू बोली, ला ला बात, मैं जाऊंगी। अच्छा। हैं? मेरी छोरी बाबत रोणा पड़ गया इसकै। क्यों? छोरी इसकै आगे का खास है, अर धमका दे, अर छोरी तो खूब आओगी। अर मेरी छोरी के बारे में कोई किमे कह देगा ना, मेरा बर्दाश्त नहीं सै स्याणी। बर्दाश्त तो मेरे भी कोन्या। हाँ। हैं? फिर इनकी हिम्मत किस तरह? के सै? हैं? आओगी खूब। जीवां सां। हाँ, और ब्याह हो, इब तो ब्याह सै, ना ब्याह हो तो भी आओगी बता छोरी। अर हम जीवां इतने खूब आओगी, ये बुलाओ तो ना बुला लियो, ना टाल कर देंगे। अरे, ये कड़े बुलावैं थी, इनकी इतना आसार लाग गया सै, हैं? वो क्या करे, नंगा नहावैगा के, निचोड़ैगा के, किमे सै आज साथ। किमे आठ को तो धमका दिया कर छोरी के बारे में किमे कहे तो। और फिर देख, और भी तैयारी कर ले, बान बून की भी, बान भी देणा पड़ेगा। बान तो देना। हाँ, उनने भी बान कह दे रखे अपने। तो मैं न्यू कहूँ थी, तमन्ना आ जाएगी ना, तो सारा सामान, वा होशियार सै। हाँ। सारा सामान की जब गांठ बंधवा ले आवेगी। हाँ, और तू चली जाएगी, तमन्ना चली जाओगी, दोनों। साड़ी ल्याणी सै, ल्या दूंगी, बता मैं के भूंडी ल्याऊंगी। अरे तू तो और बढ़िया ल्याओगी, इनने तो ज्ञान भी कोनी। और छोरी ने तो इतना ज्ञान सै, तेरे ते भी ज्यादा, पढ़ी लिखी सै वा तो। जब पता था। एक काम और करिए, एक आधी टूम टाम भी ल्या दिए, वो मुंह दिखाई, मुंह दिखाई में घाल दिए बहू का। और इन्ना तो टूम चढ़ा रखी अपनी बुआ के मुंह दिखाई में। हाँ। ये म्हारा भी फर्ज बना है। हाँ। चाहे तो गुट्ठी लियाऊं, कै फिर काना के लियाऊं। वो तन्ने जो अच्छा लागे ना, वो ले आइए। सोना भी तो 1,20,000 हो गया। अरे हो गया तो हो गया ही बे। एक बात बता, अगले ने डाई चढ़ा रखी, वो उतारनी भी तो पड़ेगी। अच्छा, जब या मन्ने याद दिवाई है तेरे, अक उन्ने डाई चढ़ा रखी है सर, हमने तारणी सै। अच्छा, ले तन्ने याद दुआई दी, फिर तू के घर में कोनी के? जाकर ना, और टिकड़े खा ले। बाट देखी जावां तेरी, अर ये तासां की बाजी लाणी छोड़ दिया कर, ठीक सै? अरे तासां की बाजी कोनी, नू को सूड़ा युवराज के बाबू पास जा रहा था। अच्छा, आज तो युवराज के जा रहा था, हूँ तो अच्छा पे बैठा रह सै तू। तो फिर मैं रोटी उड़े बोड़िया धोरे थोड़ी खां, तू चल ले जिद्दे तक हालेगी। तड़ बैठ जा, आड़े मंगाई दूंगी। आड़े, आड़े ले दे मन्ने तो। आप आली चलाई जाएगी, मेरे लिए को सुना ने। ए अर्जू, ए रोटी ले आइए तेरे बाबू ताई। भाभी राम राम। राम राम जीजी। ठीक सै के? हाँ ठीक सूं, यो के था, कालजा पाड़ोगे के? आए अर बाजू बाज मिल लिए और फिर अचानक कुकर? अचानक कोन्या, माँ का फोन गया था, नू बोली बेरा ना किमे बात होगी, के बात होगी? बात तो मेरे हिसाब से तो इसी कोई बात कोनी। हाँ, शॉपिंग की बात थी बस, और तो मेन बात क्या होती घर में, यही तो बात चलेंगी नॉर्मल। अच्छा, ज्यां तै बुलाई हूँ मैं माँ ने, चलो फिर बाजार। मतलब शॉपिंग खातर बुला लिए? और? और इतना बड़ा बैग पैक करके आए हो आप, कोई रुकोगी के? और के, आएगी तो रुकूं तो गी, भाजम भाज थोड़ी जाऊंगी। नू तो जीजी भाजम भाज ही रहो आप, है ना, हर तीसरे दिन आ जाओ उरा, मतलब कोई ठौड़ ठिकाणा कोन थारा ना। ठिकाणा वाली तो के बात सै, घर सै मेरा, कद्दे आ जाऊं। ना, बेशक घर है, लेकिन ब्याह के बाद तो सासरा ए घर हो है, उस तरफ भी तो आपकी बहुत सारी जिम्मेदारी है। फिर मन्ने नू लागे है। मैं मेरी जिम्मेदारी निभाण लाग रही हूँ। ना, निभाते ना, सारी उरा की निभाओ, इब नू है, अगर बेटी ए बहू बन जाएगी तो बहू। भाभी राम राम। राम राम, उनके गला घोटोगे, तावड़े आ गए। कोशिश तो पूरी है। मजाक अच्छा कर ले हो तुम। माँ तो नू कहवै थी कि काल आओगी, और थम तो आज ही आ गए, त्यारे बैठे थे के? काल किसने देखा है भाभी? काल करे सो आज कर, आज करे सो इब। चलो, इब करांगे वो काम। जीजी, ठीक है, थम उरे की जिम्मेदारी निभाओ, फिर सारी हाण ना नू भी नहीं रहा करे, जणु चावला में कंकड़ हो। इब नू ना कई बार वो कंकड़ भी लुगाइयां के निगाह चढ़ जाए तो फेंक दिया करे, अर इसा काढ के फेंके वो कदे पावे कोनी। अर यो झोला जो सारी हाणा पैक करके ना मूंड में धरे रखो ना, अच्छा कोनी होंदा। धणी खातर जिम्मेदारी निभाओ, सासू ससुरे की निभाओ, म्हारा के है, हम खुद चले जावांगे ब्याणी। हम आंधे कोनी है, हम लंगड़े हाँ, लूले हाँ, के हाँ। ठीक हाँ। और वही बात है, खुद की भी तो इज्जत घटाण लाग रही है। एक तो कई कई दिन में आवे तो नू चा चढ़े के म्हारी नणद आवे, एक तीसरे दिन पड़ी रहो तो काल तो आई थी, आज फिर आई उड़ना ठाके। थम तो इस तरह आ जाओ, गा रोटी लेण भी ना आंदी रोज म्हारा, जुकर थम ही रोज झोला ठा के आ जाओ। अरे वा भी बेबे, टोणी पड़े है, गा कड़े सी गई। थोड़ी बहुत शर्म लिहाज होया करे, जो थारा कोनी मेरे हिसाब ते तो। सही कह जीजी, टोणी पड़े वा भी, पर थम तो पैर पूर ना दुखते थारे? ये दूसरा बैग पैक करके धरते हैं कि यो धरना है, यो ठाणा है। के भौंकण लाग रही हो तुम, हैं? शर्माओ थोड़ी बहुत। माँ, वो तो अरे अगली ने झोला भी ना धरा, तम मेहंदी बुरकी सुनाण लागी। क्या दे? तेरा दिया खावा है के? दिया तो म्हारा ही खावा है, माँ। तेरा एक मारूंगी, तेरी कान पट्टी बजा दूंगी। तेरा दिया खा है तो पहले मेरा ढूंढ है यो, समझ गई? माँ, और छोरी भी मेरी है। माँ, उसकी बात का बुरा मत मानो, वह सही कहवे है। ये रोज रोज आ जाएंगे। एक बात बताओ, अब शॉपिंग करने जाना, हम ना जा सकते? हम ना मेरा ब्याह ना जा सकती। म्हारी छोरी ले आओगी। हम ना पहना तो इसका हाँ, मुझे ना पहरिए फिर। अने घर तो मंगा ले। तो म्हारा ना ले यो। हाँ, तो कौन ले और मेरे घर के भी नू कह के हर हफ्ते आया कर बेटी, और दो दो हाँ, तो चली जाया करो। जाया करो। चली जाया करो। ए माँ, रहण दे फिर, ये ब्याह पाछा देखांगे, हम भी अपना घर ने चली जावांगे। हाँ, हाँ। पायां नै कतर दूंगी पत्थर पकड़ के। समझ गई? सासू मर रही है मेरी भाभी, थमने ना बेरा के? तो धणी सै ना, धणी भी बहुत हो गट्टे काटण खातर, पर ना मानो कड़ै हो तम। तो अपने घर आए तो आऊं हूं, किमे गलत काम थोड़ी करूं, तम तो बहुत बोलण लाग रही है। जीजी, आ जाओ। कर रही है, आए गए घरां की होया करे ना, वैसी होया करे। तो माँ, तेरे और खानदान जिसने बेबे, रहण दे। ना, ना, या रही नामी गिरामी घर की, जो रोज बैग ठा के आ जाइए, हो के नामी गिरामी घर की छोरी। ए! बुलावे कोनी, मन्ने तो मेरी माँ बुलावे सै। म्हारे घर का ब्याह है, छोरी तै किमे कहण की जरूरत ना, समझ गई ना? जा रोज रोज आई ना माँ, तो औकात इसकी चली जागी। हाँ, चली जागी, चला के दिखाइए। मारूंगी बैग गाल में बगा के ना। देख, माटी कुटण लाग रही, गंगा जल पीण की आग लाग रही के है, मेरी माँ ने देऊंगी, गला सूख गया। ले माँ। चल, आपां चलांगे, आपां ल्यावांगे सामान। अर इनका तलाकणा का कुछ नहीं लेना। बाकी क्या खातर लेना है नू तो? ये उसका ब्याह सै छोरे का। अच्छा, ठीक सै, तो मैं ही दुआ के ल्याऊंगी, बढ़िया, बढ़िया। अर तू अपना भी ले आइए। हाँ, ले। म्हारा ना ले आइयो। कोनी ल्यांदे। ए कोन्या ल्यावां, लिख के देवां के? गरीबा कड़ै चाल लागी, बता, आई सै, चा पाणी पीवां, फिर चाल लांगे। तू भी कति जमा बेरा ना किसी होती जा है। किसी के माँ? ले हर तीसरे दिन झोला ठा के आ जा, शर्म बेच खाई कति ये। हेलो। हेलो। हाँ। वो मैं नू पूछूं थी, कद आओगे? मेरा आण का तो इबे ना बेरा, छुट्टी देंगे अगले जद आऊंगा, घर की कंपनी थोड़ी है। घर की कंपनी तो कोना, तो मेरी बात सुन लो ध्यान लगा के न। सुणा दे, तेरी सुणा दे पहले। मतलब या थारी बाण तीसरे दिन झोला ठा के आ जा है, के फंड मचा राख्या इसने? फंड के होता, अगली का घर है, जी करया तो आगी, के दिक्कत है? तो यो जी करण आला कौन सी बात हो गया? इब तो गई 10 दिन भी ना होए हैं, फिर तीसरे दिन आ गई। और घर तो म्हारे भी है, कौन से हम बेघर हाँ? हाँ, तो तेरा अपने घर ने जाण ने जी ना करता हो, अगली के घर की बढ़िया है, बुलावां हाँ, वाह, आओ है वाह, उड़े तो सासरे तो फालतू है, जब भी आ जा तीसरे दिन झोला ठा के, और हमने है म्हारा घर बसाणा। हाँ, तो तेरा घर में वा के आट दे, तन्ने नू बता दे ने। छोटी छोटी बात हो जाए, जब भी माँ फोन कर दे, तमन्ना ने बुलाऊं, वा करेगी इस घर में काम है। ये कपड़ा लत्ता लेके आणा है ब्याह का, तो भी का तमन्ना ही ल्याओगी, क्यों म्हारी पसंद ही तमन्ना देखेगी के? हाँ, तो तेरा तू ले आइए और सारे के वा ले आओगी या तो हमने तो लेके भी कोन जांदी ना माँ, अपनी बेटी ने लेके जावे है। इब सीधी सी बात या है के तो इस घर में तमन्ना ही रहेगी या इस घर में मैं ही रहूंगी। तू बावली बात ना करे, थारे तो फायदा और है, अगली जा तन्ने दुखी ना होना पड़ता। और मैं तो बाट देख रूं कि यो बालक हो जा सुथरी ढाल फिर। इसा ए रोणा घेरे राखिए तू। रोणा तो तेरी माँ ने, तेरी बाण ने घेर राख्या है। तू घेर रही बाण बेटिया कान के ऊपर है, या किमे बात हुई भला तीसरे दिन आई रहे, तू रहना तो उरे रहे, ना मेरी बाण तो आओगी आगे तेरी मर्जी है। ठीक है, फिर या बात तो अपना घर ने चली जाऊंगी। और बाण बेटी ना रोज रोज आंदी अच्छी कोन लाग्या करे, वे भी बार त्योहार के नाम होया करे, वाणे ठाणे। बेशक चली जा अपने घर ने, ठीक सै, मेरी बाण तो नुए आओगी। ठीक है, तो फिर नुए आओगी तो आपां भी नुए जावांगे झोले ठा के ने। ठीक सै। इसमें आग लाग जाएगी, देख, हल्का हल्का सूखा है। एक काम करूँ, तेल लेके गेर दे इसमें, तो ठीक हो जाएगा। हर भरत हो जाए पाछा, मौज सी हो जाएगी उरे। ना तो खराब माटी हो रही है, अड़ंगा इतना जाम जा है, समझ में कोनी आंदी ने। बाबू तो कै बार तो कह ली, देखिए बेवड़े, पूरे दारू पीवैं हैं, बगावैं हैं इन सौदे ने। अरे कौन पी के जा दारू रे आड़े? माड़ा मोटी बगा जाओ। लागे रही हो, दुनिया के लिए मुकदमा ले लो, घर के मुकदमे ना सुलटाइयो। कौन मुकदमा आ गया, कौन मुकदमा ले लिया? अरे बाण आ गई, फेर आ गई। अच्छा, कद से आई हुआ? इतनी खुश होने की जरूरत ना, 2-3 साल में कोनी आई है वा, हफ्ता में दोबारा आई है, समझे? कद सी का आई है वा, इस तरह करो, सुनो तो किते विदेश जा रही थी और कई साल में मुंह दिखा उसका, टंडीरा रोज आ ले थारा। एक तो मेरी बाण ने टंडीरा ना कह, ठीक सै, मेरी बाण सै वा तेरी ननद सै, एक बात चीज ना भूल्या कर। मन्ने थारी माँ तै या बात कही थी, माँ मैं भी गाम जाऊंगी, बेरा के बोली, नू बोली पैरां ने काट दूंगी। थारी बाण के पैर क्यों कोन काटता फिर कोई? तेरा काम सै ना वो करया कर, ना तो मेरी माँ ने देख्या कर, ना मेरी बाण ने देख्या कर। मेरी बाण जो करे वो ठीक करे, मेरी माँ जो करे वो भी ठीक करे है, ठीक? घर में सबकी रिवाज है यार ना, जो समझाना चाहिए उसने कोन समझाओ, जो नहीं समझाने चाहिए उनने फ्री की शिक्षा देओ हो। किसने शिक्षा देने लाग रहे सामने? एक एक बात कोन बताई जा मेरे तै थारे तै, आई बात समझ तेरे तै आराम तै बताने लाग रहे। यार, हम तो बताना इज्जत करना सीख बड़्यां की, कुकर करया करे, ठीक सै ना? वा इस घर की बड्डी छोरी सै, ना बेरा उतने। म्हारे तै बड्डी सै वा, बाण सै म्हारी, उसकी इज्जत करेगी तो सेवा का ही मेवा मिल्या करे, नू कहा करे। मेरे माँ बाप ने नू कही थी, सासू ससुरे की सेवा करियो, जो रोज झोला ठा के आ जाए उनकी नहीं, रोज तो भिखारी भीख लेण कोनी आवे। ठीक है, थारी बाण रोज आ जा। मन्ने तो इसा लागे है, ये थप्पड़ तै मुंह दूर कोन तेरा। ये थारी बाण का मार दोगे तो वा रोज आना बंद कर देगी। आराम तै जबान संभाल के मेरी बाण का बारे में किमे ना बोल्या कर, ना झोला ठा के तू जा सकै उरे तै। ठीक है? चली जाऊंगी। फिर थारी माँ ने नू कह दियो कि ये धमकी ना दे के पैरां ने काट दूंगी। आई बात समझ में? कि धमकी सुणन ना रही मैं उरे। फिर? हाँ। के खातर आ रही है? जो थारी बाण करण जां सासरे, न्यू सोच लो वो ही करण हमारे यहाँ। हम भी रोज के रोज जाया करांगे। आराम से। सासरे जो देखे, वो कह्या करे ना, जो देखे आप घर, वो करे बाप घर। वाए बात। इब जो उरे देखूंगी ना, वो ही तो उठे जाके करूंगी। थारे घर जाके करेगी? थारे घर जाके करेगी वो काम, कर ले जाके फिर। आज जाऊंगी तो मैं म्हारे। जा। और फिर तड़का के ना परसों फेर जाऊंगी, ठीक है? ठीक सै, जा ना तो। बात सुनो पहले। एक तो ये आने वाली है ना, मैं करना मेरी बात सुनो। आण जाण का जितना जो रोज का खर्चा लगेगा ना, वो दे दिया करियो। क्यों? ठीक है, क्योंकि मेरी बाण, थारी बाण भी है, थारी बाण भी हराम का उड़ान लाग रही है, अगले का घर बसाण आली ना लागती वा। घर बसाण मेरी बाण तो हम खुद देवां हां, ठीक सै, और खुद बुलावां हां, म्हारा मतलब खातर बुलावां हां, तन्ने के दिक्कत है? हाँ, थारा मतलब खातर बुलाओ, क्यों? थम सारे अनपढ़ हो ना, थमने किते आण जाण का ना बेरा, कुछ करण का ना बेरा, थारे में दिमाग कोनी। बात इसी मेरे बा बर्दाश्त ना होंदी। उरे तै बाहणो ले। लोग देखण ला रहे ना, तो एक आधा धर दूंगा तेरे बिन खाम ने। थारी बाण ने भी लोग रोज देखे हैं। ठीक सै, देखा है मेरी बाण ने। मेरी बाण गलत कोन्या तेरी तरियां। उरा आई सै मुंह उठा के ना, उरा झा झा करण लाग रही। लोग आज सुनाई दी इतनी। बोल के बात थी, के बात रामायण बना के खड़ी करी है। भाई ने शर्म कोनी आई जमा ए। एक बार भाभी सै ना, उसने करया होगा, वा भर दे है पट्टी दिमाग में। 1.5 महीना होया कोनी आई ने, और प्रवचन देने लगी। बेशरम, माथा खराब करती है। आरजू, तैयार ना हुई है के तू? मैं तो तैयार हो ली, बैग भी पैक कर लिया। बैग पैक करके फायदा के बेबे? तू बता। के बात होगी फिर, फायदा क्यों ना है? अगर आपां चले गए तो सब बेरा के कहेंगे, सास ननद कोन संभली, घर छोड़ के आ गई, घर क्यां ने इतना खर्चा लगाया था, घर तोड़ के आ गई। इब तू बता मन्ने, अपना घर उजाड़न में के फायदा है? तू तो 2 मिनट में ही बदल गई। नू कहवै थी बैग पैक कर ले, घर नै चालांगी, तू अपना घर नै चली जाइए, मैं अपना घर नै चली जाऊंगी। इब के हो गया 2 मिनट में ही तेरे? कह के मैं भी याए बात आई हूँ थारे देवर ने कि जाऊँ घर छोड़ के। फिर तू नू बता ना, अगर आपां चले जावांगे तो इसका आना जाना के छूट जाएगा? या तो नू ही रहेगी, अपना तलाक होगा, तलाक ना हो तो फिर बेइज्जती करा के ना आपां ने उल्टी आना पड़ेगा। किमे फायदा कोनी, उरे रवांगे तो अपना घर बस्या रहेगा। और इन दोनों माँ बेटियां का ता तो उरे रह के लगानी पड़ेगी बेबे। या जीजी जो नू रोज रोज आवे ना, अच्छा कोनी होंदा, लोग थूकें हैं, बेइज्जती होवे अपनी। और ये ना समझते। या बात तो तू ठीक कहण लाग रही है। अपने जाए पाछे तो कती पर लिकड़ आवेंगे। अर ये तो चाहवें ही नू है कि दोनों जनी घर तै लिकड़ें, राजपाट थारा होगा इस घर में। छोटे कामां खातर तमन्ना ने बुला ले हैं, नू पार ना पड़े। इसने समझाना पड़ेगा, इसका याद दिवाना पड़ेगा कि इसकी जिम्मेदारियां खातर इसका सासरा है। उरा आके चौधर नहीं चलानी चाहिए इसने अपनी। तो फिर इब नू बता दे, करां तो के करां? फिर ये झेलनी पड़ेंगी, और तो कोई रास्ता ही कोना। के तो घर ना बैग ठा के चालो, और नहीं तो फिर इन झेलो, और नहीं तो फिर या ही बात है, इनका अक्कल लगानी पड़ेगी किमे न किमे तो। अक्कल लगावांगे, ठीक सै। चाल फिर उल्टा धर दूँ बैग ना, कोन जाती। आ जा। कितनी देर में आवेंगी बेरा ना माँ बेटी। और मनदीप, किस तरह आने होए, बता तो दे। अरे भाई, के बताऊं, वो घर नहीं बनाया नया, हाँ। उसका उद्घाटन है। अरे मैं माँ ने स्पेशल भेजा हूँ भाई, तन्ने अर भाभी लेण, क्योंकि तू ये घर संभालेगा भाई उठे। अर प्रोग्राम है भाई बहुत बड़ा, जागरण अर भंडारा करवाया है, तो यार मेरे पे एकला पे संभले कोनी। मनदीप, देख, तू गाड़ी लेके आया सै, चलो बढ़िया बात है, पर तू एक पिकअप डाला और कर ले, क्योंकि वह मन्ने ले चाल, अर एक वह ढाडी मधरी है, उसने ले चाल। मन्ने तो एक महीना रख ली भाई, वो अपना तो वो सांग हो रहा है, रांडे रोट विधवा दाल। और रही तेरी भाभी की बात, भाई, उसका तो गाम जाए बेरा पाटेगा कि वह तेरे गेली आओगी कि ना उड़े। आड़े ही सूं मैं, किते कोन्या जा रही, कित चाल रहा है दिमाग? हाँ, बोल इब। अरे मेरा तो ध्यान ए कोनी थी तू आड़े सै। अरे भाई, मेरा तो भूल सी पड़ी रहे, क्योंकि आधी हाण या गाम रहे सै, आधी हाण के सारी हाण, मन्ने तो नू ना बेरा पाटे या कद आ ली, कद जा ली। इबे कोनी हुई मेरी बेइज्जती, और करे। बेइज्जती? बेइज्जती वाली के बात? और के बेइज्जती करण लाग रहा है बाहर क्यां के आगे? कित रहूं मैं? गाँव आड़े भी तो रहूं हूँ, वा कोनी बतांदा। अरे, वा भी बता दी, या आड़े रह भाई, मन्ने तो इबे बेरा पाट्या सै, इसका न्यू तो कोनी बेरा पाट्या। अरे यो घर का बालक सै। हाँ, रिश्तेदारी में है, बस है। रिश्तेदारी क्यों थी, घर का सै, बुआ का छोरा है। हाँ, तो रिश्तेदारी में तो बेइज्जती करवाण लाग रहा है, गाम में करवाण लाग रहा है, नुए। अरे गाम में तू बता, गाम में कौन सी मेरी इज्जत रह रही है? सबने बेरा सै। अरे इसने बेरा है भाभी, आधी हाण घर ना रह सै, आधी हाण कोनी, मन्ने तो कही थी। बता देवर, तन्ने बेरा था? हाँ। ना बेरा था। देख ले, अरे देख ले, थू थू करवा दे मेरी कती, माटी पीट दे। नू कोनी बेरा था कि तू आड़े सै। हाँ, नू तो कहूँ मैं। बस। मन्ने लागे 10-20 रुपया में बहका रखा है। ना भाभी, किसी बात करे है, मैं तो कदे आ लूं, अड़ै मन्ने कदे पावे कोन तू। हाँ तो फिर तू आवे ही बाहर दुआर से, जब मन्ने मेरे घरां जाणा पड़ जा अर तू आड़े आ जा। अरे तो लुगाई पता ही घर में बाहर त्योहार पाया करे, तू बाहर त्योहार के किसे बड़े कोनी पांदी। तन्ने तो न्यू ही कोनी बेरा के बार त्योहार हो है, तन्ने तो वे दिखे से सारी हाण। तन्ने किमे मिला है के मेरी बेइज्जती करवा के? नहीं मिलता हो तो मन्ने बता दे, मैं दो चार और भेळे कर ल्यूँ हूँ। अरे भेळे करने की जरूरत कोनी, बिना भेळे बेरा है सबने, के चाल रहा के नहीं। बताने लग रहा था मैं इससे। तू रहन के काम करे है इब? अरे तू ना कर रहा है के? बता दे, तू अपना दीन ईमान तो बता दे, मेरे रहन के काम करे है तू आड़े? और तेरे पां पकड़ी राखूं, ना जावे, ना जावे, ना जावे, हैं? आदमी का प्यार तै बोलण का घणा इशारा हो जाए। ओहो। पर तन्ने तो ठेका ठा रखा है मेरा बदनाम करण का। बदनाम तो मैं हो रहा हूँ, गली गली, सारा गाम। न्यू बोल्या बहू होंदे सरांदे देख, चून ढकणी बस यो एक बात आओ से, दो टीकड़े कदे कदे पाथ ले है। कदे कितना कदे शान करके दिखावे, मैं सारी जिंदगी होगी पाथती आ रही। हाँ, अगले के पाथे से तू, मेरे तो पो दिए तो वो तो मैं तो भाग मान जाऊं। तो आ रही है पाथण आली, ठीक है। हाँ। अगले के भी इतने से ना करे। दावे कत्ती। एक एक चीज न्यू पूछ पूछ करे मेरी माँ मेरे कने। अरे तो तू कदे पूछे है के? मेरे घर का क्यों बट्टा लावस तू? तेरी माँ तो तेरे पे पूछ के करे से, मैं किस ते पूछ के करूँ? आ तो मैं तेरे घर में के ठा लेगी, बता। अरे तै किमे धरण जोगी कोनी, ठाओगी के? के कोनी, क्या चीज की कमी है तेरे घर में? वो तो मेरी कमाई तो से, काए चीज की कमी कोनी, पर तेरी कमी से इस घर में डटेगी, जिब्बे तो टूक टाइम पर मिलेगी। इसका ब्याह भी कोनी होया बेचारे का, यो के सोचेगा इसका? यो ठीक सोचेगा। दहेज पट्टी ना सिखावे इसने तू। मैं दहेज की कोनी कहंदा, मैं न्यू कहूंगा भाई ब्याह ना कराइए, जड़त ही उसका। इसका तो रे दिमाग खराब, तू न्यू कर मेरे गेले चल, चा पीवांगे दोनों बैठ के, आजा चा पीवांगे। भाभी, चाह का तो टाइम कोन्या, वो घर का उद्घाटन कराना है, उसकी कहना आया था मैं। तू जावे है कहीं में? हाँ, जाऊँ हूँ, गाड़ी चोखा बढ़िया तान बाजगी, मन्ने भी घरां जाणा था, मन्ने भी लेता चालिए, उड़े छोड़ दिए, उड़े तो मेरा भाई लिया जागा। यो घर के उद्घाटन खातर आपां दोनों लेणा रहा था। मन्ने तो कही थी इसतै, मन्ने न, और उस गाने तो ले जा। और भी अच्छी बात होगी या तो, थम उड़े टीकड़े खा लियो, पाथणे भी ना पड़ेंगे यार, मैं म्हारे घरां भी चली जाऊंगी। मेरा तो सही सांगी सा रांडे रोट विधवा दाल, कित्ते खा ले आदमी, लुगाई होंदे सरांदे। आराम तै उतरे, सहज सहज। उतरन तो लाग रही हूँ। इब थोड़ा देखभाल के पां धरया करे, ठीक से। और खाण का ध्यान रखया कर, वा डॉक्टरनी बेरा के बोली, न्यू बोली खून की कमी से, इसने अनार पनार खुआया करो। और मन्ने तमन्ना धोरै कर दिया फोन, आंते हाण भाभी तुलवा ल्याओगी अनार। माँ, उसके धोरै क्यों फोन कर दिया? के जरूरत? ए, रुक जा, मैं भी आई। आए, आ गई तमन्ना? हाँ। तू कौन पर आई? माँ, इसका काम क्यों खोटी करया करे? तू चालण लाग रही थी और आरजू भी तो संभालण ने ले, और तीसरे दिन इसके धोरै फोन कर दे, के मतलब हो गया यो? फिर के बात होगी? आगी तो। इब आगे जापे पर आओगी। फिर के हो गया? और जापे पर आओगी क्यों? डटे जाएगी, इब कोए घणे दिन थोड़ी ना रह रहे हैं। और हर एक काम में इसकी टांग अड़ानी जरूरी होवे के माँ? हाँ। भाभी जी, मेरे बिना आपके काम भी तो पूरे कोन्या होंदे। छोरी ना लेंती ना, इतना गम गम होती है ना घर में। और ये अच्छी बात कोनी माँ, ले और तीसरे दिन फोन करके धर दे इसके धोरै, बस लेण दे इसका घर। अर काल ने इसके सासू होंदी ना तो आज तक घर ने बैठी पांदी आ। ले, फिर मैं क्यां जांदी भाभी, उड़े ही रहंदी। आए, सासू होवे तो यार टिंडे लेण आवे थी, अपनी सासू की सेवा करे। तो ये बूढ़ा सहता हाथ नहीं कोई, हैं? अगली का जी ना लागता। वो बटेऊ से, वो गां बांधे रहा से, अपना कर ले से वो। अरे यार आ जा है, तन्ने कोई दिक्कत आदमी है तो घर का काम करे, अर या हांडै धक्के खांदी। घर का काम किसका करे है वो? खुद एकला ए तो सै। एक गाय बांध राखी है बस, अर धक्के क्यों खाऊं, अपने घर आऊं, देखिए तो भाभी पागल हो रही है। होंदा के? माँ, तेरी बहू भी पागल ही है। इब सारी बात अड़े ही करोगी, चालां घर ने? पागल थी तो कोना, पर तन्ने और तेरी माँ ने पागल बना दी। चोखा तू उड़े कोना आई मेडिकल में, नहीं तो बीच बीच आला छोड़ के मन्ने भाजना पड़ता। इसते बढ़िया एकली चली जाऊं और आरजू ने ले जाऊं और मैं। ले हर तीसरा दिन फोन करके धर दे कोई। ए, ल्यो भलाई का जमाना। ये तो आराम तै जाइए। दिखे है। ये कुकर बोल के गई है, नू बता। फिर कहने दे, तेरी सेहत पर असर पड़ा है। पड़ा है मेरा, कदे कदे मेरा भी असर हो जाए ये चीज। मन्ने तो लागता नहीं। हाँ ना लागता, मेरा है, बस स्टैंड की रुक्के मारूं, रुक जाए भाभी, ए माँ, ए, सुनो ही कोन्या थम तो। ए, मैं इसके लिए बतलाती आऊँ थी, डॉक्टर ने खून की कमी बता दी। पर माँ है ना, खून की कमी बता दी। और तब मैं न्यू सोचूं थी, तेरे धोरै फोन कर दूंगी, आंती हाण 2 किलो अनार घाल ल्यावे। न्यू बोले अनार खुआया करे। अनार तो ना लाई माँ, चुकंदर लाई। चुकंदर भी बढ़िया, हाँ जी, सलाद में खा ले। ये पैर का दर्द भी कति ठीक ना होता, कुछ पैदल चाल के आई उसतै हो गया। जीजी, बिना बोले क्यां तै आगी? मैं तो बोल के भी ना आई। के करती बोल के ना, ये बोलण आली राहगीर। उस दिन तन्ने मना करी थी ना, तै कोन जाणा, रह ले इस घर में, रह ली होगी। फेर आगी? आगी कोना, आएली बारणा आगे, सरप्राइज दिया है अगली ने। कोई बात कोनी, आगी तो क्या खातर टेंशन लेण लाग रही है, देखांगे इसने भी। टेंशन न के, 24 घंटा का कलेश हो गया। इब नू देख ले, इस बालक पर के असर होगा, काल ना छोरी होगी, फिर वा भी इससे की तरह तीसरे दिन झोला ठा के भाजी आओगी। ओहो, इबे बालक होया हाथ कोनी, तने नू सोच ली किसा होगा अर के होगा। तो इब क्या खातर आई है, नू बता बेबे, इसने जिसे संस्कार दिए हैं ना, या वाए संस्कार अपना रही है, ठीक सै? तू तेरे बालक ने जिसे देगी, वो उसे अपनाओगा। इब मने वा बताओगी के खाणा और के ना खाणा है। फिर तू क्यों माने है? मत मान, सीधा जवाब दे देना कि ठीक है भाई माँ, थमने पंचायतन बनाओ तो बनो, म्हारे बीच में मत घुसो। ना, उस दिन सही थी, मैंने बैग पैक कर लिया था, मैं चली जाऊँ, पर तेरी वजह तै रुक गई मैं। अच्छा, इस बालक ने गाम जाके जाम मारा। उड़े बढ़िया था, कम से कम सुख शांति तो थी। सुख शांति तो थी, बालक सासरा में होंदे ठीक हो बेबे, ठीक सै। अरे आगी ना, देख लेंगे, एक बार बालक हो जाण दे, तू भी घणी ना इसने कह दिए, मेरे आंख्यां आगे तो आवे ही ना, नी मैं तो कदे मैं इसका सर फोड़ दूंगी, बतेरी होली भाई। इसी ननद तो दे आई। तू इतनी टेंशन ना लेवे, ठीक सै? देखांगे इसने भी, इसका किमे न किमे तो इलाज करांगे। तीसरे दिन आ जा झोला ठा के, वो बटेऊ है बेचारा, वो गोबर गेरता हांडे जा रही, हांडे है अपना। जिसी माँ उसी बेटी। माँ ना ढंग की बहू मिल रही, जब बात आण लाग रही है, इसकी बेटी वाले लक्षण करांगे ना, जब तो एक दिन भी ना रखा हमने। कोई बात कोनी, तू मन्ने बता दे के खावेगी, ल्या मैं ल्या दूंगी तेरे खातिर। किमे ना खाऊं, उसने देख के तो मेरा भीतरला भर लिया। हाँ बेटी। हाँ बाबू। दो तीन कप चाय के बना दे, बैठक में माणस आ रहे हैं बाहर के। चाय? हाँ। बना दूंगी, वो मन्ने एक बात भी करनी थी आप तै। हाँ, के बात है बेटी, बोल। ओ बाबू, मेरी माँ का फोन आया था। अच्छा। अर मेरी माँ नू कहू थी, बेटी नू है भाई, म्हारे में तो आजकल बुद्धि रह कोन रही, तो हम नू सोचा हाँ कि तू महीना में चार पांच बार तो आए जाया कर, ज्यादा ना हो सके तो। क्यों नू ना, इब जो मैं कहूंगी उठै वो ही तो होगा। इब मेरे बिना तो उठै काम भी कोन चाले, ना तो मेरी भाभी ने किमे आंदा, ना मेरी माँ ने कुछ आता। हाय बेटी, किसी बात करण लाग रही सै? बेटी ब्याह पा तो सासरा में रहा करे सै, पीर में थोड़ी पार पड़्या करे सै। कहाँ भाई, कदे कदाऊ चली गई, वा बात अलग सै। और महीना में चार दिन भाई, उरे का काम कौन देखेगा? बाबू, फिर तमन्ना का सासरे का काम कौन देखे है? मानू सासू ससुरे कोनी, धणी तो है। ब्याह पाछे नू ही ब्याही होगी ना, बिन माँ बाप का टाबर है तो ले टाइम पे टूक मिल जाएंगे। अब अगर उसने टूक ही खुद पोके खाणे थे तो क्यों ब्याही अपनी बेटी? हाय बेटी, वा तो नू था भाई, लाडली कोडली सै, कह दे सै माँ आऊं सूं, वा हाँ भर ले सै अर वा आ जा सै। फिर बाबू मैं के लाडली कोनी मेरे माँ बाप की? भाई लाडली तो सै, फिर देख नू भाई पीर में के पार पड़ेगी। फिर थारी छोरी की कुकर पार पड़ रही है? जब थारा घर में दो दो बहू आ गई तो थारा घर का आंगन कोनी हरया भरया होया? अक एक बेटी के आणे तै थारा घर का आंगन खिल जा है। भाई ले, तू कह सै तो समझावांगे। समझाणा के हुआ था? नणदोई का फोन आया था, नु बोल्या जी तलाक लूंगा। तलाक? नु बोल्या चार डांगर बांध राखे हैं, सारा तो डांगरा का काम करूं, आया पाछे इसने चाय बना के मैं प्याऊं, टूक पो के मैं खुआऊं, और नु बोल्या फिर भी इसका दीदा ना लागता उरे। इसी कितनी बड़ी दिमागदार हो गया जो आप छोटे छोटे काम खातर इसने बुलाओ हो। के बात, माँ बाप कोनी है कि बड़ले दोनों छोरे कोन्या घर में? बेटी, बात तो ठीक सै तेरी, फिर बटेऊ तै बात करूंगा, छोटी छोटी बात खातर तलाक थोड़ी लिया करे सै। क्यों? छोरी तै बात क्यां तै ना करते, डर लागे है छोरी तै? उस तै कहो ना, अक बेटी अपना सासरा में जा, अपना घर बसा। आज ती बालक क्यों कोनी होए? बड़ली का ब्याह ने इतने साल हो गए, उसके टाबर हो जाएंगे, पर तमन्ना का क्यां तै ना होंदे? अगली घर डटती है कोनी, आपका सासरा में मोह माया है कोनी अगली की। तो बाबू, इसे काम मत करवाओ, जिस तै बहुआं तो घर छोड़ना पड़ जा और बेटी का घर छूट जा। हाँ बेटी, बात तो तेरी समझदारी आली सै, मेरे भी समझ में आवे सै या बात। फिर हम तो बेटी के मोह में इसे पागल हो रहे थे, या बात कदे सोची ही कोनी। अक वा तीसरे दिन उरा आओगी तो भाई उसका घर ही उजड़ जाएगा। बाहर के आदमी जो आके ना घर की समस्या बतावे है ना, और आप जिनका हल काढो हो, तो उनकी बातां ना छोड़ के ना पहले आपका घर की समस्या का हल करो। जिद बनोगे पंचायती आदमी, नू ना बना जाया करे, ठीक सै, कि बेटी का घर छुटवा दिया और बहू मजबूर कर दी तलाक लेण पर। हाँ बेटी, ठीक कह सै तू, मेरा समझ में आगी। अर उसने भी समझाऊंगा, तेरी सासू ने, वा भी घणी करी जा सै गेल, आ जा, आ जा, आ जा, उसका भी दीदा कोन लागे। कोई बात कोन बेटी। कर लियो बात, ये लत्ते तार लूं, फिर चाय बनाऊं। हाँ ठीक सै बेटी, उड़ै बैठक में पहुंचा दिए भाई। हाँ ठीक। ना ठीक है जी। न्यू ही होगा इब तो, न्यू ही करना पड़ेगा। चलो ठीक सै जी, फिर मैं करूँ हूँ तैयारी। लाइट भी बेरा ना के हो रहा, आग लाग रही है लाइट आले का। देवे कोन टाइम तो दूध गरम हो जा। अर यो तो हो ही जा गरम। जो आरजू भाभी ने बात कही है, वा घणी सही कही। मैं तो या सोचूं, फायदा के सै? ये रोट कुआरा ने भी थापे, ब्याह होया पाछे भी मन्ने थापणे पड़े हैं, तो इसते बढ़िया तो तलाक सै। अर वे सही कहण ला रहे, तलाक लिया पाछे न्यू तो पैंडा छूट जाएगा कि आज गई, काल आ गई, काल ताऊ कहण ला रहे, के हो रहा है, के उसका पातळ आ रहा है, सारे तो गेले पड़ रहे हैं चौगरदू। जे न्यू ही रोट खाणे थे, तो इसते बढ़िया मैं कुआरा ही ठीक था। तलाक हुआ पाछे न्यू तो हो जाएगा, बहू कोन तेरे, तने ये रोटी पाउनी ही सै। इब तो न्यू आस रहा होगी एक दो दिन में, दो चार दिन में। आज यो काम करे लियो, अच्छा ही करूँगा और किमें। बेटा, ये किसे कागज ले रहा है? बेटा कहण की तो कर दो टाल। अरे ये कागज सै तलाक के, मन्ने तो दिए साइन करे, और थारी बेटी की इस पे साइन करा लियो, ठीक है? मन्ने इसी बन्नो की जरूरत कोनी। बेटा, छोटी छोटी बात पर तलाक थोड़ी लिया करे है, तम तो समझदार सो, समझदारी आली बात करो। स्याणी तो थारी बेटी सै, मैं कड़े स्याणा सूं। गाम तै न्यारी वा स्याणी सै, जिब्बे थम रोज की रोज बुला ले हो नाड़े। बेटा, ये छोटी छोटी बात पर नू नहीं कहा करे। इतना बड़ा तो किमी उसने जुल्म भी कोनी करया, और जो तो तलाक की कहण लग रहा है। अरे जुल्म के करया है उसने? कदे नू तो कोनी बेरा पटण दिया कि मैं इस घर में सूं अक नहीं, वा तो अड़े रही सै। के हो गया? वो के था, तलाक के कागज सै, मैं बता दी, इन तै बता दी, थारे तै बताऊं, मन्ने तो दिए साइन कर, थारी बेटी के करा लियो। क्यों, तलाक की के नौबत आ गई? तलाक की नौबत न्यू आ गई, क्योंकि थमने थारी बेटी आड़े चाहिए है। मेरा घर तो कबाड़खाना है, उड़ै माणस रहंदे कोनी, उन्हें किसी की जरूरत है कोनी। इसी बात है बेटा। सही बात करे है माँ, अच्छी बात है। ये कागज अपने भी बनवा लो जी, कागज। क्या के कागज बनवा लिया? क्या के, थमने बेरा है कोनी, घर में रहा करो, कोन रहा करो, थारी बाण कित रह, थमने न्यू बेरा है? म्हारे घर रह और कित रह? तो फिर क्या तर ब्याही थी, आड़े रखणी थी तो वा। तो बालक सै बेटा, आज या दो चार दिन। दो चार दिन? अरे दो चार दिन में आड़े रह सै, एक दिन जा मेरे घर ने तो। आप आ गया लेण ने, नहीं तो इसने तो म्हारे सर में खड़े कर रखे, जीना हराम कर रखे, कोई ना बुलाता। पानी भी हम इसकी मर्जी ते पीवां हां। अरे थोड़ सारे घर ने सारे पागल सैं के जो इस मेंटल की बात मानना, या सरपंचनी बना रखी, जिन्हें कोडी का दिमाग कोनी। साहब, म्हारे घर ने तो समझदार है या सै, और कौन समझदार है तो? अरे, या समझदार सै, ये बात करण लाग रहा सै, ठीक करण लाग रहा सै ये। अरे शर्म कर लियो, तलाक के कागज आ रहे हैं घर ने। आवेंगे, ये लक्षण थे, ठीक है, जो या आड़े थमने बैठा राखी सै। अरे मेरे को रिश्तेदार आवे तो मन्ने पो के खुआणी पड़े, मैं खुद रहूं तो मन्ने पो के खाणी पड़े, कोई ताऊ चाचा आ जा, अरे बालक कड़े सै, बालक तो जाए रहे सै, हाँ जी। बड़का पातळ तो किमे आ रहा है। बालक उरा के चौधर के फार्म भरे हैं। हाँ? आप मन्ने बता देते, आप के बताऊं? अरे के आपने इतना बुरा लग गया, बता। बुरा कोनी लागदा मन्ने, मन्ने किमे लागण ते रह गया कि तू मेरी लुगाई सै कोनी। तो गलती होगी मेरे पे तो। गलती? अरे एक धोती लेण खातर थम बुलाई जाओ, थारी इतनी चाल है इस अरे धोती तो फिर भी 2-2.5 हजार क्या, चम्मच भी लेण वो जाणा पड़ेगा ना ब्याणी, तो आज सैड़ जणी आ जा बेटी। माँ ने या कोन जामी, इसने माँ जाम दी। ठीक है। बोलण लाग रही है भाभी, बात सुधारया करे, बिगाड़या करे। अरे ठीक बोल रही है छोरी, तू समझ जा। बेटी ब्याह पाछे सासरे की होया करे सै। सर पे तो आपां ने बिठा रखी, तू भी ना बोलण जोगा। तन्ने घणी बैठाई सर पे। अरे मन्ने तो बहू ना बताई। अरे ये भी तो किसे की बेटी सै, ये भी तो आपके सासरे रह सै। तू कोन रह सकदी के? चौधरी ना बणो, सारा की गलती है। चौधरी तो या सै थारे। और थम बुलाओ जिब आवै ना, या रोज कुकर आ जा। हैं? ठीक है जिबे, बेटा। म्हारे तो गां ब्यागी, म्हारे तो आज यो हो गया। आदमी थारे पे बिना बना गया, ना इसका मारो और घेसड़े। के मारा लुगाई के? लुगाई के मारे भीत के मार दिया, मैं ऐसा कोनी, ठीक है? कहावत है, कहावत है। मार दिया भीत के। मारी मार रही, गाम जाण का नाम तो भी रस्सी दिनों का टांगे न काट दूंगी। ये है ना, ये जेल भी करवा दे सै, हाथ न्यू कर दिए तो मैं थाने में पिछवा दूंगी, मैं न्यू कर दूंगी। आदमी ना इज्जत बेइज्जती का डर लागे सै। आया गया घर का कोनी मैं। कोई बात ना, देख, इतनी तो होगी गलती। और आगे है ना, जै या बिना बुलाए। कोना मैं माँ, मेरे कने फोन भी ना करिए। वाह। ना जीजी, आगे तो जब हम आई, तो हम जावांगे उरा तो। सीधी सी बात है, आपके ना, भाई आगे आवे। मम्मी भाभी, मैं अपने घर आ रहूंगी। मन्ने न्यू सोची, बटेऊ राजी होगा, ज्या तो बुला ले तने। बटेऊ तो एक दिन पूछी, अरे ब्याह या पाछे चलो, मेरा माँ कोनी, मेरा बाप कोनी, पर मैं तो सूं, बटेऊ घाल दो दो दिन, एक दिन बटेऊ बड़ गया भाड़ में, या तो ठोकर पर रखा बटेऊ ने, छोड़ के चल, लेके आ चल। अरे किसे की मान ले तो सर पे बैठ जा के वा, सर ना फोड़ा थी या तो बैठी कोन थी। बेटी। तो मैं कह रही गलती होगी मेरे पे। गलती मेरे पे होगी। ठीक है। वो आगा तो कहण लाग रही। घर उजड़न की नौबत आ जावे, गलती ना होया करे, गुनाह होया करे। ठीक कहा आरजू, गलती म्हारी है बेटा। अर देख, ये भी कहता है ना, हमने भी माफ कर दे अर इसने भी माफ कर दे। आगे तो है ना, हम कोई फोन करांगे ना, बुलाणी होगी तो थारे तै बूझ जांगे, थारा जी करे भेज दियो, अर ना जी करे ना तो बेशक ना भेजियो, इस बात ने आड़े दाब दियो। देख, इसमें म्हारी भी बेइज्जती है और बेइज्जती थारी भी है, ठीक है? बेशक अपनी ने ले जाओ। और मैं या बात भूल गई थी, अक मेरे भी दो बहू आ रही हैं, मैं अपनी ने कितनी घाल दूँ इनके घरां। बेटा, या सब तै बड्डी गलती तो है ना, थारे घर में कोई बड्डा कोन्या, ज्यां तो हो रही है। जब वो होता तो वो भी इसने डांटे है, म्हारी तै बात करे है। हम बेटी के लाडां में आगे, आगे तो ऐसा कुछ नहीं होगा। और बेशक ले जाओ। बहुत बहुत धन्यवाद थारा, जो थमने यो सुझाव दिया मेरे तै, मैं थारा आभारी हूँ, क्योंकि मेरा घर थमने बसवा दिया। अर जै यो ए काम था, मेरा घर बचना था, तो मैं यो पहले कर दूँ। और ये कागज के टुकड़े घणे अनमोल कोनी। हमने बेरा ना था जी, हमने सोचा था ये सुधर जाएंगे। अर इब हमने नू लागण लागा था, एक घर तो उजड़ना है, या इनका या म्हारा। तो हमने नू सोचा एक कोशिश करके देख ल्या, के बेरा बसे बसाए रह जा। बसे बसाए राखणे पड़े। तो भाई, कहाणी आपने देख ली होगी। सब आरजू कैसी बहू ना होती घर में। अक ले भाई बात ने उड़े दाब देंगी या इस तरियां का माहौल बना देंगी, अक बात बिगड़न तै पहले अब बच जावे। सबकी अपनी अपनी जिंदगी है, किसी की जिंदगी में दखलअंदाजी ना करया करो। ये घणखरी माँ हो हैं, घणा हेज पाटा है ना बेटी का, तो एक दो दिन खातर बुला लिया करो। ये मिनट मिनट में फोन करके न्यू ना कहा करो, बेटी के बनाया, के खाया, तेरी सासू कित गई, तेरी ननद कै दिन डटेगी। ये जब बीच में है ना भांजी मारना छोड़ देंगी ना जिस दिन, उस दिन बेटी का घर आराम तै बसेगा। हाँ ठीक है, बेटी की याद आवे है, 10 दिन में, 15 दिन में एक वो फोन कर दो, हालचाल पूछना चाहिए। पर इसा हालचाल ना पूछो, अक काम तै फ्री हो और बेटी धोरै फोन खुड़का दो। उसका भी घर है, उसका भी काम है, उसने भी बहुत सारे आदमियां का सेवा पाणी है, सब कुछ करना हो है। तो म्हारा मतलब स्टोरी समझाने का यो मेथड था कि भाई कोई भी काम करो तो सोच समझ के करया करो। इसी के साथ म्हारी यह छोटा प्रयास था। अगर म्हारी वीडियो अच्छी लगी तो लाइक, शेयर, कमेंट कर दो और आगे इसतै बढ़िया बढ़िया वीडियो आपने पेश करांगे। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय हरियाणा। आजा रे, बोले क्या?